एन्देर मना लगी इसन? अरे एन मेनादन एन्देर नना लगदर इसन। नौटंकी कमअर की उइकादर। पाँच छे झनर पेंदा इजर की ताली असलनर हिजड़र लेखा। और ओन्टस मइय्याँ इजर की नचनी लेखा नला लगदस। एन्दरा बुझुरका रअदर नीम? लुरकुड़िया हकी कि बेंजा एड़पा हकी? कला बोंगा और अपन अपन सीट नू ओक्का कला। और नीन किय्या ता किय्या, हलियत ता और इसन बरा। एन्देर मंजा सर? निंगन पसना मल्ला। Thank you sir. निंगन लंगटार की बांस पायना करे पसार की चमड़ी उचड़ाना चाही। मास्टर जी, बेंजा गही प्रैक्टिस नना लक्कम। और एन्देर मला नना लक्कम। बोंगा इस्ते कुना, बोंगा, कालर की अपन सीट नू ओक्का कला। नीम एकसन रहचकर, अक्कुन बरना गही इन्द्रिम बेड़ा मनी। मास्टर जी, एम्है पद्दा तरा मुरुख चेंप पुंजा लगिया, सेहे ले देरी मंजा केरा। नीन एकसन रहचकय हो? मास्टर जी, एंग्है एड़पा नू मा पाहियर बरचकर रअनर। मास्टर जी, जब एन इबड़ारिन मेख़ा केरका रहचकन पैरी, आ बारी इबड़ार गुच्चू बेचा लगियर। ख़ने एन बाचकन गुचा लुरकुड़िया हो, तबड़ार बअनर की मल्ला से मिंजो पिटा कालोम। बोंगा इस्ते कुना, कालर की अपन सीट नू ओक्का कला। तो ख़द्दर, इन्ना नाम इतिहास गही बारे नू पढ़ओत। कोड़े रई? जी सर। इजआ नीन और तेंगा, औरंगजेब भारत नू एका उल्ला बरचका रहचस? जी, औरंगजेब भारत नू बरचका रहचस, एका उल्ला बरचका रहचस? एन निंग्हैन ती मेना पगलेट कहीं के। अब नीन तेंगा। एन बल्लोन सर। गुचा नीन इजआ और तेंगा, औरंगजेब भारत एका उल्ला बरचका रहचस? जी सर, एतवार उल्ला बरचका रहचस। एतवार गही उल्ला? जी, एतवार गही उल्ला छुट्टी रआ काली मा, तब मला बरचस। नीन तेंगा हो। जी, माख़ा बीरी बरचका रहचस। नीन इजआ कला हो और नीन तेंगा। मोदरकन केरकन सर, एका उल्ला बरचका रहचस से। नीन इजआ कला, तेंगा। मास्टर जी, एंगा तो खुदे मल्ला पता कि एका उल्ला बरचकन से। तो औरंगजेब गही घंटा पता रओ एंगा गे। अब नीन हूँ तेंगा चिआ एकासेम। एंगा ले बुझारआ लगी 2020 नू बरओ। गधा कहीं के। ओक्का कला। ए चिंटू, इजआ नीन हो, और तेंगा बिजली एकन्ने बनी। तेंगा अब, ट्रांसफार्मर लेखा दीह लेले जिका जिचका तेंगा अब। मास्टर जी, इसिन चुपे रआ बा। ईस जे बिना बिजली की भचभचरा लगदस, इसिन चुपे रआ बा। नीन मटिया हो, नीन तेंगा। मास्टर जी, इदी की बग्गे दिघा प्रोसीजर रई। नीन मा मेना आदिम कोड़े रई, ढेर बग्गे बेड़ा लग्गो इया। बुझारआ लगिस 1.5-2 साल लग्गो, जे उल्ला लग्गी नेका, लेकिन नीन तेंगा इन्ना। Thank you. दव रहचा। तो ख़द्दर, ओन्टा गणित गही सवाल रई, ओन्टा धंधा रई, अदिन पाँच गो आलर 20 रोजा नू नन्नर। तो नीम तेंगा कि आ धंधा नुम 10 गो आलर इन्दा उल्ला नू ननोर। एन्देर धंधा ही, पहले अदिन तेंगा। धंधा? तो एन्दराम भी बुझरआ नीम। इन्द्रुम, इन्द्रुम एकासे बुझरो में, पहले धंधान तेंगा एन्देर धंधा ही। अच्छा कोड़े अन्ती, बुझरआ नीम हेस्से होया गे रई। अच्छा, पाँच गो आलर पाँच गो नाल नू 20 रोज नू होयनर, तो 10 झन आलर पाँच गो नाल नू इन्दा रोजा नू होयोर। हाँ, हाँ, एन्नेम बुझरआ। हाँ, तो तेंगा इन्दा उल्ला नू होयोर। मास्टर जी, निंग्है सवाल दिम गलत रई। एन्दरा? मास्टर जी, अगर जे अबड़ारिन भांग ओन्ता चिआ, तो अबड़ार पाँचो नालन एके रोज नू मुंजोर। एन्दरा? एन्दरा बाचकय, ओंगोन और बआ। एन्दरा ओन्ता चिआ? भांग सर। मास्टर जी, उंखताना वाला चीज मनी, उंखताना वाला। उंखताना? उंखताना वाला कत्था कछनखरदर नीम? बैल कहीं का। नीन ओक्का, गुचा नीन इजा। और नीन इदिम सवाल की जवाब चिआ। मास्टर जी, एन्ने नना, एंगा ले 3 महीना की बेड़ा चिआ। 3 महीना की बेड़ा? एन्देर ले? एन्देर ले कि एम्है हेस्से अरगी उसगा, और एम्है हेस्से पानो कालो, होले ओंगोन एन पाँच गो आलारिन लेके कालो, फिर ओंगोन 10 गो आलारिन लेके कालो, फिर एन एरोन तहके कि इन्दा रोजा नू इन्दा गो आलर नाल होयनर। एन्ने निंग्है कपड़ेन मा मनो, इया फॉर्मूला लग्गी, दिहाड़ी थोड़ी ना नन्तानर ई। ओक्का कला बैलट कहीं के। नीन इजा कला हो, इदी सवाल की नीन हूँ जवाब चिआ। मास्टर जी। ईद सवाल हकी मा सर, ईद इबड़र लेखे गरीब आलर गही सवाल हकी। एम्है हेद्दे हेस्से होया गे मशीन उइका रई। एम तातर तुरु मला होयदम, इबड़र लेखा। नीम सही नू बैल तो बैलेम रओर। लूर सिखरना गही कत्था कछनखरआ लूर। जोहार मास्टर जी, जोहार। जोहार, जोहार, जोहार। नीन ने? तेंगा एन्देर कत्था रई निंगा ले। एन्देर हूँ कत्था मल्ला मास्टर जी, एन तो एंग्है एंगदा गुलुवासिन होआ बरचका रअदन। आस ले छुट्टी ची लगा। एन्देर ले? एन्देर मंजा? मास्टर जी, एंग्है भैंस रई मा, अदी गही दुधी बीना पोल्ला लगदन। गुलुवास का भैंस गही तम्बा हिकदस जे ईस गही बाचका तुरु दुधी बीना चो। मास्टर जी, अन्ने कत्था मल्ला। गोलुवस मला, भैंस गही मुंधारे इजर की कटी कटी घासिन चिआ लक्का रओस। भैंस अदहूँ कले कले मोख़ा लक्की रओ। और एन भैंस गही दूधिन बीनोन तहिके, तो सेहे ले ईस गही छुट्टी नेआ बरचका रअदन। एरा, ईस पहिले तिम पढ़ना नू भोथड़ा रअदस। एन्ने दूधी गुट्ठी बीना ले अम्बा छुट्टी नेआ। नीन एन्देर ले टेंशन नन्दय। ईस भोथड़ा रअदस तो अक्कुन दूधी बीनर की एंगा ले ईस गे मोन्ताना रई। एंगा एन्देर ले मठा महना रई। फिर तो ईस भोथड़ा मला मा रओस। एरा, ईस एथरना नू फोकना लेखे फुड़ुरका एथरदस, लेकिन पढ़ना नू एकदम भोथड़ा रअदस। मास्टर जी, लूर कर एन्दरा लेना देना रई। एथरना नू बोदगर लेखे एथरदस हद्दस। हाँ मला हद्दर। हाँ सर। एकसन तक लूर गही कत्था रई। एंगन पहले भी दू चार गो मास्टर बाचका रहचर कि हद्दस भोथड़ा रअदस। एन हूँ बुझुरा लक्कन ई चिंडोस गोड्डो ओसगा लेखा फुड़ुरका रअदस, एस्ते के ईस भोथड़ा मनोस। बछरका नीन लूर गही कत्था नन्दय, जब मकैद पानो कालो, तब एन ईसिन घठा मंडी ओन्तओन। फिर एंग्है हद्दस पढ़ना लिखना नू तेज मनोस कालो। कोड़े कोड़े अंतिम, ले होआ, ले होआ ईसिन। अब नीम होरमा हद्दर एकसन काला लगदर। एम्है एड़पा नू हूँ भैंस रई। एम्है हूँ रई। गुचा होरमर हो। गधा कहीं के, इबड़ा हद्दर मला सुधर।